अच्छे मन से सोचा जाए तो कभी नेगेटिव नहीं हो सकता है। हो सकता है? नहीं हो सकता है। हमेशा आप अच्छे मन से सोचिए, हर एक गाना अच्छा ही लगेगा आपको। और सभी लोग पॉजिटिव सोचेंगे तो पॉजिटिव ही होगा ना जी। तो वो गाना हमारा है कि रात में भतार हमर गाबो है गाना, बाप रे बाप, कि आवे मजा हमहू करे नहीं माना। जिया जिया। कि रात में भतार हमर गाबो है गाना, कौन मगही की भोजपुरी, आवे मजा हमहू करे नहीं माना। जिया। कि सोया के सुर में हमहू ताल खूब मिलाई, और ताल खूब मिलाई। कहेंगे क्या? कैसे? कि पहले भतारा चढ़ के हिलावे, फिर नहीं नहीं नहीं, स्लो स्लो। पहले भतारा चढ़ के हिलावे, फिर हम चढ़ के हिलाए। रात में भतार हाँ, रात में भतार हमर गाबो है गाना। एक मिनट, एक मिनट भैया। कि रात में भतार हमर गाबो है गाना, आबै मजा हमरो करे नहीं माना। कि सोनिया के सुर में हम हो ताल खूब मिलाई, और ताल खूब मिलाई। तो पहले भतरा चढ़ के हिलावे, फिर हम चढ़ के हिलाए। पहले भतरा फिर हम चढ़ के हिलाए। पहले भतरा चढ़ के हिलाए। एक मिनट। जिया जिया भैया। हल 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 हेलो। देखिए, और कितने सुंदर से गा रहे हैं कि रात में भातार गाना गाता है तो ये भी सुर मिलाती हैं। सही बात है। अब पहले भातरा चढ़ के हिलावे, बाद में हम खूब हिलैले, हाँ है ना? हाँ। अच्छा भैया, अच्छा लगला ना? तो क्या हिलाने का बात हो रहा है, जरा ये बता दीजिए आप। एक तो आप ही मिनट। बता सकते हैं। नहीं नहीं, आप सोच क्या रहे? देखिए, इसीलिए बोले नेगेटिव इंसान को सोचना नहीं चाहिए। क्या आप बताइए कि हम क्या नेगेटिव हिला कहाँ सोच रहा है? हम क्या मतलब हिलाने का बात क्या कर रहे हैं, बता दीजिए बस। ये तो आप ही बता सकते हैं। इसका अर्थ बता दीजिए, हम जान जाएंगे। देखिए, हाँ। यहाँ सुर मिलाने की बात है। और फर्स्ट लाइन क्या है? रात में भतार हमर गाबो है गाना, है ना? यस। रात में भातार हमरो गाबो है गाना, हाँ। है ना? आनी जब मन लगता है, हाँ। कहावत में आप लोग देहात में एक कहावत है कि मन उमके ता गावे गीत, है ना? जब मन उमकता है तो संगीत यानी बनता है जी। और जब संगीत बनता है तो धीरे धीरे मन भी हिलता है और शरीर भी हिलता है जी, है ना? कि पहले भतरा खूब हिलावे, यानी पहले हमारे राजा जी खूब झूमे और उनको झूमते हुए देख करके हम भी झूमने लगे उनके एकदम साथ। सही बताए। इनके लिए एक बार जोरदार ताली होनी चाहिए सभी है ना? लोग। वाह। जी हाँ। और सुनिए एक मिनट, हेलो। और एक मेरा बहुत प्यारा गाना है, हम चाहेंगे कि आप उस गाने को गाइए। हम पहले गाएंगे, उसके बाद आप गाइएगा, ठीक है? हेलो। कि कहना हो तरुआ ये करा के खेले तो हो राजा जी। जी हाँ। कि कहना हो तरुआ ये करा के खेले तो हो राजा जी। तो गोले गोले डुटिया हमसे नहीं चले तो हो राजा जी। गोले गोले डुटिया हमसे नहीं चले तो हो राजा जी। कहना हो तरुआ ये करा के खेले तो हो राजा जी। कहना हो तरुआ ये करा चाहेंगे कि आप ये गाना हेलो, गाएं। देखिए यानी गीत इतना बढ़िया है और गाना इतना, ये गाने इतने बढ़िया हैं। देखिए लड़का लोग, चाहे लड़का हो या लड़की हो, हेलो भैया आपका हौरन जान ले लेगा। राहुल भैया आप इतने गुमसुम क्यों हैं भैया? आप भी आ जाइए। कहाँ नहीं, नहीं, आइए जाइए? आइए आइए आइए। छतिया मुकवा मारो ही योगे कर जावा। देखिए नहीं, नहीं, आइए। देखिए बार बार कह रहे हैं कि हम निकलेंगे। निकलेंगे कहाँ निकलेंगे? जब तक कहाँ हम निकल नहीं के निकलेंगे तब जाइएगा? तक ये भी नहीं निकलेंगे। और किसके साथ और किसके साथ निकलिएगा? देखो भैया हमरा नींद आवे थो। नींद आ रहा है। ये भोरहरिया में किसको नींद आता है बताइए? हेलो यही घड़ी तो नींद आवे भैया। हेलो, हमको आ रहा था लेकिन कुछ देर पहले। हाँ देखिए अभी नहीं। बहुत बढ़िया गाना गा रही थी। एक मिनट राहुल भैया, चाहे लड़का हो या लड़की हो, है ना, जब तक सदिया नहीं हो भैया तब तक सोचा कि बियाह हो जाता बढ़िया रहते हैं, हाँ, है सही ना? बोल रहे हैं। है ना? हाँ। खाली बाबूजी कहा है कि बेटा बहुत बढ़िया एगो लड़की छो, बियाह कर भी, तब भीतरा से मना रहबे कर है ना। हेलो, ए जगह पर सीटी मारा जाता है, बिना मतलब के सीटी मार रहे हैं, यहाँ पे कोई पटने वाली नहीं है। रिया जी जी। राहुल भैया। अने बाबूजी पूछे रे बेटा बहुत बढ़िया एगो लड़की देखलियो, हाँ अच्छा खासा है, बियाह करमी, तब भीतरा से मना रहबे कर है, लेकिन उपरास कहे छै, नहीं बाबूजी अभी कम से कम 2 साल नहीं। बाबूजी कहे छै, रे बेटा अरे my अकेले छौ, कते दिन जीतो तो बियाह कर ले। ठीक है बाबू जब ऐसा बात है तो कर ले। पहले कहे छै नहीं, आ जब बियाह होवे छै ने त तनको देर नहीं लगे छै। हनीमून मिला, हनीमून भी गोवा गोवा के गोवा समय नहीं। गोवा है ना? शिमला गोवा। हनीमूनो मिला, हनी मनावे के समय नहीं मिले छै, जे मिले छै एके बार में फिक्स डिपॉजिट हो जाए छै, बुझलो ने? आ दुर्गा पूजा आते आते सोचा है कि दुर्गा पूजा में जब दोनों मेला देखे तब तक दुर्गा पूजा से पहले है ना नुनू हो जाए छै। आब कहे छै हे हो खेला हो, अब इहो परेशान कहे छै हे, हमरा से नहीं समझते बुतरू उतरू कहलकै कि अगर तो नहीं रखबो तो खाना बनावे के समय भेल अब क्या बनेतै? त कहे छै ए जी तनी समझो न हमर बात के, जी बुझो। जी अरे कानै छौ बुतरुआ एकरा के खेलैतै हो राजा राजा जी जी। वाह वाह। अगर तो नहीं खेलेबो तो के खेलेतै, है ना? अरे जाहो न चौकवात न ले ले, नहीं होते ते कागो जे ने चॉकलेट टॉकलेट दिवा दिहो। तनी अरे थोड़े देर रखबो, इतने देर में तब तक खाना बना लेबे। करके देखो हमरा से तो एकरा गोदी में रखे आ तो खाना बनाओ। त ई कहै छै, मान लो रिया जी कह रहलखिन है, है ना? अरे कान हो पुतरुआ एकरा के खेलैतो हो राजा जी। आ यदि तो एकरा नहीं रखबो तो तोरे फरमाइश है कि रोटी एकदम गोल गोल होबे, त एकरा एकरा संभारिए कि हमें गोल गोल लोहिया करिए कि रोटी बेलिए। अरे गोला गोला रोटिया हमसे नहीं हो। गोल गोला गोल गोला आगे देख ले लियो जाहियो हला करे। जी और लड़का वाला लड़की लगा देंगे। ए यार, ए, हेलो आगे देख ले लियो जाहियो हला करे ले। आइए इधर आइए, इधर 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 इधर। छोड़ा चुप चुप। ए गद्दारी करेंगे कि छोड़ा चुप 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 ले ले रे। आइए, आइए, एक मिनट, जैसे हम लेते हैं उसी तरह लीजिएगा। इधर आइए। हेलो देखा हाँ, हेलो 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 बिना साज के कुछ शोभा नहीं। जी हेलो हेलो तुम बीच में रहो मैडम। हेलो कि अगे देख ले लियो जाहियो हला करे कि अगे देख ले लियो जाहियो हला कि छोड़ा चुप चुप तू ले ले रे, छोड़ा चुप चुप तू ले ले रे। अगे देख ले लियो जाहियो हला करे ले देख ले लियो जाहियो हला करे ले। देख ले लियो जाहियो हला करे ले देख ले लियो जाहियो हला करे ले। छोड़ा चुप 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 तू ले ले रे। चुप चुप तू ले ले रे, छोड़ा चुप चुप तू ले ले हे राहुल भैया, हाँ भैया। तो तो कह रहे हो कि देख ले लियो जाइयो हला करे ले, ओने रिया जी कहलखिन कि चुप चुप तू ले ले। आ एने जे निशो लगल है, लेकिन ओने देखो ऑर्गन मास्टर के ऊ की कह रहले है। आ चल गे छौड़ी का कोल बेचारा के बोला। चले चले कटोला जय बन छौड़ी का कोल वाली। सही कल के हेलो। लड़कवा कहे छे, अरे वहां नहाइबै कन कन पानी में। त निशा जी कल के ओकर बाद कल के ओकर बाद की जब नहाइए लेबै त ओकर बाद की ओने छै बहुत जगह। टपा टप टपा टप टपा टप टप। टपा टप टपा टप। राहुल भैया ओने जे कलियर के ओने बहुत जगह है, त लइकबे छौड़न सब खो खुश बुझ गेले कि बेहा बतना। अरे ओकर मतलब होले कि हमें घरा जे लिट्टी चोखा बना के लगलिए ओने बहुत जगह है बैठ के खाए के लिए। हाँ, उसमें बोलता भी है कि तोरा खिलाइबो गरम समोसा, तोरा खिलाइबो गरम समोसा। ओकर बाद कि टपा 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 के करिया करिया साड़िया ले लिया झरिया जाके के बेला जलल कपटा न से। आगे करिया करिया साड़िया ले लिया झरिया जाके के बेला जलल कपटा न से। ए भैया गाना कहा कि कोढ़िया ढोढ़िया ना पइगे। हेलो हेलो हेलो, आए हवा ले रहले बर्दे। माइकवा पीछे नहीं घुमाना, ठीक है ना? कि कोढ़िया ढोढ़िया ना पइगे हमार चार ना पाना। ए जी हाँ जी हाँ। कि आगे करिया करिया साड़िया एगो गाना भैया हम कहीं स्टेजवा बजाए थे, हमरा बड़ी पसंद आवा भैया। एक बजे उठावा न लगत इहू सुतल जाए थे। आपके साथ साथ उठावा इनको नारायण।